ला ना जगा। नारी नर के पूछा, नारी से होत हे। अरे थोड़ा सा चुप करा भाई, एक दुख तो पड़े हे एकर में। वाह भांची। चुप भांची, चुप हो। तो नारी नारी मत कहो, नारी में होथे भेद। कोई कोई नारी सती समान, कोई कोई नारी भूत प्रेत। वाह रे छत्तीसगढ़ के नारी, एक समय में चीरहरण होइस। तो वो चीरहरण ला आप मन जानत हो कइसन होइस। आज के कलयुगी मानव देख, एक नारी, अबला नारी, अबला नारी के ही वस्त्र खींचना, चीरहरण करना, अइसे लगथे मोला कि कोई इतिहास में अइसा नहीं हो। वाह रे छत्तीसगढ़ के नारी, ते ये मन भूल का करत हस, लेकिन तोरो एक दिन आही पारी, वाह रे छत्तीसगढ़ के नारी। वाह भांची, मैं तो रोवई देखे भांची, वो गली के ले दौड़ के आत हों दाई। भौजी मेरे से सोचे दे भांची। का करूं बाबा? जैसे मर के क्या दिल गया, वाह भौजी, तोला घर में महतारी की तरह तोला मानत रहिसे, मैं भी तोला महतारी मानत हों। तोला एक जाने घर में आके ते, आज ते केकई बनबे, मंथरा बनबे कहिके। वाह रे दुष्टी, ते कोन हक मर दे मेरे पापनी, लेकिन मोर भांची ल मारत। बिलवानी तो, मैं तोला वतका दिन ले अच्छा समझत रहेंव। ये बाबू मोला मया करथे, मया करथे, मोर धंधा के। अब तोर भांची के व्यवहार में नहीं जाना। भांची से कैकई मंथरा के हे। अगर दोबारा बोले, तोला ये देखबे, मोर घर में खावत रहे कुकुर, अब मोर घर में पलत हा, अब मोर ते निंदा करबे, त मोर तोला लकड़ी जल कोयला भुए, अरे कोयला जल मत मार भौजी। ये पापी तन ऐसे जले, ना कोयला बने। मैं आज के बाद तोला नहीं कहा महतारी, कुछ नहीं बोलो। तैं ये भाषण मत सुना। मोर घर हे यहाँ, तोर घर में घर हे बिलवा, तोर घर के पाल ला बांध दे, यहाँ के तो कोई बड़े खोल के सुन, आओ। तैं कान खोल के सुन, ये मोर घर के बात हे, मोर घर के चीज हे। अगर ये घर में तैं कहीं जगह बनाबे, कुछ बोलबे, तोर मरे भांची के मांस खाबे। इस प्रकार से परिवार बिखर जाते हैं। भांची मैं जात हों दाई, ये घर में लौट के नहीं आंव महतारी। जब तक ये घर में भैया नहीं बोले, तब तक ये घर में नहीं आंव दाई। चले जा बे। जात हों दाई, नहीं आंव। तोला कहाँ पे गई कथा? तोला ये घर में ये ते कभी याद नहीं सुनता था। इच्छा मिले माँ का बोला। परिवार ऐसे रहते हैं, आज ये झाड़ के पत्ता हरियर हरियर दिखत रहिथे। आज ये परिवार ऐसे हो। डार टूट के पाना देखो गिर गे भुइयां म। डार टूट के पाना देखो गिर गे भुइयां म। तारा होगे सुनारा ये पाना के बिना, तारा होगे सुनारा ये पाना के बिना। डार टूट के पाना देखो गिर गे भुइयां म जी। डार टूट के पाना देखो। भिक्षा मिले माँ। हे भगवान। भिक्षा मिले सुरदास। माँ। आज तैं मोर अंगना ला भुला गे बेटा। आज तैं काकर अंगना में चल देते। तैं कइसनो आँखी ना देखे ते हा। ये राधिका के भवन में पहिली आथस। अउ आज तैं के देख रहा तोला कोन धक्के देता। गिर गिरे। कइसे करबे माँ? हाँ। समझते ते दान ल दे देते माँ। हाँ। नहीं धक्का मार के निकाल देते। सुना था, मैं तो रोज के दान देथों, मोला अतना दया आथे, अतना करलई आथे सूरदास। तोर सरी किस्मत म देखो, तोर आँखी ला नैन ला हर के लेगे, तोर सरी दुख के चांटी ला मत मिटी। सुनत हस सूरदास? का हो गे माँ? आज मैं तोला अइसे दान देत हों सूरदास, ते वो दान ला ते धर लेबे तो जिंदगी भर साथ दिही सूरदास। मेरा तो पैसा देत रहे, आधा दिन में जात रहे, पूरा मैं पैसा लगा ले, जुच्छा के जुच्छा हो जा। कपड़ा दे, नवा नवा कपड़ा कोई लगा ले, जुच्छा जुच्छा हो जा। धान कोदो दे दुकान में लेके बेटा जुच्छा। ते आज अइसे दान देत हों सूरदास, तो दान ला धर लेबे। अब एक तो तोर किस्मत हे सूरदास, फुटहा करम के फुटहा डोना, पसिया गंवा गे चारों कोना। एक तो भगवान तोर नैन हर के लेगे बेटा, मैं दान ला असन धरबे का? सुनत हस माँ, मोर एक ठो बात हे माँ, धुर्रा माटी छोड़ के जो भी दान देबे, वो धर के मैं तोर घर से निकल जाहूँ। दान, बहुत अच्छा बात करे सूरदास। हाँ माँ। मैं तोला धुर्रा माटी के बहिर दान देत हों सूरदास। त एक बार चार गंगा के सामने कसम खा के अउ बोल दे सूरदास, ए माता, ते मैं धुर्रा माटी के बहिर दान देबे मोला, ये चार गंगा के सामने कसम खा के एक बार बोल दे सूरदास। हाँ, ये चार समाज के बीच में मैं कसम खात हूँ, जो भी दान धुर्रा माटी छोड़ के जो भी दान देही, वो तो घर से धर के निकल जाहूँ माँ। दान मिलात हूँ। चले दुष्टी, तोला मैं कचका ले कर याद हो तो। कहाँ तोर कटोरा सूरदास, तोर कटोरा ला फैला। अरे मैं दान लात हों, दान ला सब। हाँ। ए सूरदास, ये दान ला धर ले, अरे दान ला ते मत। वाह, वाह। मैं तो कोई अच्छा चीज के दान देही कहत रहेंव महतारी। ते का दान दे देस माँ? माँ, ए दान मैं नहीं धरों माँ। ए दान नहीं धरों माँ। मोला माफ भी कर दे माँ। ए दान रे कनवा, तोर आँखी नहीं फूटे होही, एक आँख कन बाजे होही। ते यो फूट जाते रे कनवा रोगहा। मैं वतका दिन ले तोला अच्छा जानत रहेंव। आज तोला धुर्रा माटी के बहिर दूँ, चार गंगा के सामने कसम खाए। अब बता। वाह, वाह। तू कुछ कर ले माँ, लेकिन मैं दान ले, मैं तो शरण में आत हूँ महतारी। ये तो तैं कुछ कर ले, तैं तो प्राण ले ले, पहले दान अंदर को दे। अरे वाह। बोल जबान खोल। सूरदास, रघुकुल रीत सदा चले आई, प्राण जाई पर वचन जाई। वचन में फंस गे सूरदास बेटा, तोला स्वीकारे ल पड़ही। तैं सोच मत कनवा। ठीक है भाई। ये दे सुन एक बार मोला। अगर ये दान ला तैं नहीं धरे, ये चाकू हे, अगर ये दान ला तैं अभी नहीं लगबे, तोला इंदे जबान खोल दे। माँ, अइसे भी मोर जान जात हे दाई। ठीक हे, दान धर के मैं तो वाली तो ये बात ला पहले बहुत जल्दी तुम निकाल। चल, नहीं तो। ये दे, दान तो ला। जग में प्रेम सा, जैसा करे वैसा भरे। यही। पूजा, मोर संग झन जा पूजा, मोर संग झन जा पूजा। ते घर चल दे पूजा, हो सकथे तोर माँ ह तोर माफी करके तोर राख लिही पूजा, मोर संग ल छोड़ दे पूजा। मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ जीजाजी? अबे संसार में कोन हे, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ? पूजा, आज मैं दर दर के ठोकर खात हूँ पूजा। आज मोर गांव में घर नहीं, घर में खेत खार कुछ नहीं हे पूजा, मैं अनाथ हूँ पूजा, मोर संग ल छोड़ दे पूजा, ते घर चल दे पूजा। लेकिन मैं तोला नहीं छोड़ सकूं। पूजा, अइसे ते कहत हस पूजा, चल कोई जगह जाबो अउ भीख मांग के अपन जिंदगी ला चला लेबो पूजा, चल। अरे पूजा बेटी, तैं तो शुरू से भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना करत हस। आज तो कहाथे कि एक लोटा जल अउ सारी समस्या के जा ना वही भगवान भोलेनाथ के मंदिर में जा। अउ पुकार भोलेनाथ ला, वास्तविक में तो सच्चा ईमानदारी से, श्रद्धा से, विश्वास के साथ में भगवान तोर भोलेनाथ पूजा अर्चना करे हो, तो समस्या ला टाल। जाओ, मंदिर में चले जाओ। चल पूजा, कोई मंदिर में चल पूजा। चल पूजा। चल, मंदिर का पूजा। चल पूजा। चल पूजा, इही करा। कुआं गड़िया देख के आगे के हे, ओकर ममा हा, एक दिन कुआं गड़िया देख नहा कहूँ, आ एक लकड़ी ला निकाले हो, आज मैं चल पूजा। सुन पूजा, आज मोर प्यास के मारे मोर गला सुखाथे पूजा, हो सकथे पूजा मैं नी बाँचों तइसे लगथे पूजा, जा तैं कोई जगह ले पानी ला के मोर प्राण ला बचा दे पूजा। पूजा तैं कोई जगह ले पानी ला के तैं मोर प्राण ला बचा दे पूजा, मोर प्यास के मारे मोर प्राण निकल जाही तइसे लगथे पूजा, जा पूजा तैं जल्दी मोर पानी ला दे पूजा। मामी, मामी, आवाज काय? भगवान, मैं तो ये दुष्टिन ला, ये मोर पाँव के कांटा निकल गे कहत रहेंव। आ ये दुष्टिन ह आज मोर घर में अउ आथे। मोला तो अइसे लागथे, ये काली नागिन बन के मोर घर में डसे वाला आज अइसे लागथे। कस वो, तैं ये घर में दुवारा दरवाजा में, तैं मत आबे केहेंव त आज तैं कइसे आथस? कइसे नइ सुनाई का वो? तैं कनवाला धरे, तोला सरम लागिस होही, तोर नाक ह कटइस होही, कनवाला धरा दिस कहिके। आज तैं कनवाला लेके कोई के मार के तैं आवत हस। कलंक झन लगा माँ। वो पानी के प्यास मारे तड़पत हे मामी, मोला एक गिलास पानी दे दे माँ। वाह रे समय, समय के परिवर्तन। आज नइ मिलिस मामी के मीठ बानी। सूरदास के प्राण बचाए बर मामी दे दे गिलास पानी। ए, सुनत हस, मैं तोर कलपना ला समझत हों, अउ तैं दुख करत हस तेला समझत हों, लेकिन एक शर्त हे मोर। मैं तोला एक गिलास पानी जरूर दूहूं, लेकिन तोर शरीर के अंग के खून ला एक गिलास देबे तभे मैं दूहूं। ए, का बात हे माँ? हो गे वो, ले ले बता। मैं दे बर तैयार हूँ मामी। दे बर तैयार हस ना? हाँ। चल ये चाकू पकड़, चल ये दे दे। मैं तोला बहुत जल्दी देत हूँ एक गिलास पानी। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ए मामी। हाँ, अब मोर जीव ह शांत होइस। आज जतका मोला कलपाय, जतका मोला रोवाय, मोर कलेजा फटे हे। आज तोर अंग के खून ला। अरे दोस्ती, चल। जल्दी पानी दे दे माँ। अब ये घर में दोबारा तैं मत आबे वापस, होके मैं बता दूं। हाँ, तो बहुत जल्दी चल, चल। ले, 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 अभी पानी। चल पूजा, कोई अच्छा मंदिर दिखही ते जगह, उही जगह अपन जिंदगी ला चलाबो पूजा। पूजा। का होगे जी? सुनत हस पूजा? आज तोर भक्ति ले पूजा, वास्तव में ते परीक्षा ले बतोते। नहीं आ पगली। का होगे जी? पूजा, तोर भक्ति में पूजा मोर ज्योति के दिख गे पूजा। आज तो पूरा संसार देखत हे पूजा। एमे मोर हाथ नहीं हे जी। एमे माँ संतोषी के हाथ हे जी। चल पूजा, हमन एक अपन जिंदगी ला चला। हे भगवान। ले चल जी। आज ये मोर स्वामीनाथ निकले परदेस। आ ये घर में कैसे मैं मन मरात हूँ, हाथ में जाना। अउ आज मैं कई संदेश भेज करे, तभी मोर घर में नहीं आते। आई लिखी लिखी ताकिया, आई लिखी लिखी ताकिया, मैं एक पातिया। मोरी सुवाना। लिखी पतिया में जो दिन रातिया हो, मोरी सुवाना। जोड़ी के निवेश भेजा, लिख के संदेश भेजा। जोड़ी के निवेश भेजा, लिख के संदेश भेजा, लिख के संदेश भेजा। लिखी लिखी ताकिया मैं भेजा, एक पातिया हो, मोर सुवाना। लिखी पतिया मैं भेजा, एक रतिया हो, मोर सुवाना। चल संगवारी हो, मोला तो कम से कम एक हफ्ता के टूर में निकले रहे, लेकिन एक हफ्ता कम से कम 10 दिन हो गए। अब घर तरफ चलना चाहिए, घर की स्थिति भी देखना चाहिए। लक्ष्मी जी के फाटक ले ले। ये राधिका। आई हमार का स्वामीनाथ आगे कैसे ला? ये राधिका। अब दरवाजा खोले यार। हाँ, खोला तू यार। ये दे पानी भाजी माँ। खुश रहो। ये बेगम का। ए राधिका। हाँ। पूजा कहाँ गिस हो? पूजा हाँ, अपन सहेली मन बर घूमे बर गिस भाजी ममा। एक काम कर ले। हाँ। घर सुन्ना सुन्ना लगत हे राधिका, पूजा ल बुला के यार, तोर मामा आगे बुला के। अभी तुमन आवत हो। आ ये घर में 5 मिनट नहीं बैठे स्वामीनाथ। एक कन 5 मिनट बैठ ले, ओकर बाद जाओ, जल्दी आ जाही। लेकिन प्रयास कर, कोई संगवारी के घूमे ल गे होही ना, जल्दी बुला के आना ना, बहुत जल्दी ही हो। भगवान, ये तो अपन भांची बिना 1 मिनट नहीं रह सकते। अब मैं कैसे बताऊं? अब निकाले में निकाल डाले। अब मैं कैसे बहाना मारूं? सुना तो भांची मामा, हाँ। वो कहा कि मेला घूमे बर गे कहिके, ओकर सहेली मन हा। ले थोड़ा हरारत में आओ तो एक कन आराम कर ले। मैं तो आराम कर दूं। नहीं, वैसे का हमारे में सुविधा नहीं, ट्रेन में है ना, कोई हरारत की बात नहीं है। पर प्रयास करके सरपंच के जाके बोला, बुढ़िया गुड्डी सर थे। स्वामीनाथ, हाँ। अतका दिन में आत हो घर में, अतका हरारत में हो, एक में पहले दबा दूं बस यार। नहीं, जैसे नहीं है। चल, चल, एक काम कर, देख दो, पता कर। मैं पता कर दूं, स्वामी। मैं जाऊं सरपंच का पता कर, ठीक है? मैं पता कर। सुना, थोड़ा, थोड़ा जा, जा। नहीं, मान तो बात, मोर बात, बात। अच्छा नहीं लगता, मिठाई मन खराब हो जाए, लेके आ खाई। ये सरपंच भी है क्या? हाँ, कोन जी? हमारे यहाँ गुड्डी ल पूजा ल देखे क्या? तुम्हारे यहाँ पूजा ल पूछथा जी? हाँ, पूजा ल मैं पूछता तो, हाँ। हमारे यहाँ मास्टर का गए थे, मेला के जी गए थे, तो मेला तुम्हारे घर गुड्डी संग गए, वही क्या संग गए? पता लगा ला हो। अरे पूजा कहाँ मेला जाही गा? हैं? पूजा ला तो पता नहीं का बात होइस का नहीं। ओला तो सूरदास के साथ में मारपीट के धरा दे जी। का कहे सरपंच भैया? पूजा ला ना सूरदास के साथ में मारपीट के निकाल दिस तोर यहाँ के बाई। अच्छा। ये है, ऐसे बात है। अब जब भी मोला रास्ता में हमन देखे भाई, घर में का होइस ते नहीं जानन, ते जा पूछ ले वाला बने। हाँ, हाँ, हाँ। से देखना चाहिए। ये राधिका। ए राधिका, तैं सचमुच बता के वास्तविक पूजा कहाँ गे पगली? तुमन मोर विश्वास नइ करत हव। मैं ये बात ला जानत हँव, ये बात ला मैं बता। तोर हर बात में विश्वास करे के प्रयास करत रहेंव राधिका, लेकिन अब अपन विश्वास करे के प्रयास नइ हो पात मोर से। तैं वास्तविक बता कि पूजा कहाँ गे? अब तैं का बताबे पूजा के बारे में? तैं तो पूजा ला एक दुश्मन समझ के बाहर निकाल देस। तोर नजर में पूजा बेकार दिखिस। वो लइका ला अतका जोर से पाले रहेंव बचपन से, आज पूजा ला बाहर कर दे। वाह रे हत्यारिन, वाह रे पापनिन, अतका तोर जोर से तोर कोन सा काज बिगाड़ दिस लइका? मैं तोला बारंबार बता रहेंव राधिका कि लइका के नजर से आंसू बहात नइ देख सकंव राधिका। तैं मोला गीत संगीत करके आज खुशी कर दे राधिका। अरे पूजा बाहर कर दे पूजा। राधे, कतका बड़ नालायकी काम करे राधिका। आज भी वक्त हे तो कुछ भी बता, अउ नहीं तो घर से निकल जा। तोर जइसे औरत शकल दिखाए काबिल नहीं सकते। चुल्लू भर पानी में डूब के मर जाते कि कोई नहीं जाते। मैं ये घर ले मैं नहीं निकलों स्वामीनाथ। मैं ये घर ले मरे निकलों तो जिंदा नहीं निकलों स्वामीनाथ। मोर से गलती होगे मालिक, नहीं। घर से मरे निकलबे ना, मैं तो घर से जिंदा निकालहूँ। मैं के बाहर निकल जा, निकल जा। मैं के घर से निकल जा। मैं ये घर ले नहीं निकलों। नहीं निकल। तैं तो भोला भाला समझ रखे ना। मोला एक बार माफ कर दे। भोला भाला तो दरिया समझ कोई देखा, निकल जा। निकल जा। हत्यारी पापी निकल गली। राखी लेना हो, राखी लेना भैया मोला, राखी लेना, राखी लेना भैया मोला, राखी लेना। सुख दुख के तैं संगवारी, नहीं छोड़ंव तोर दुआरी। सुख दुख के तैं संगवारी, नहीं छोड़ंव तोर दुआरी। राखी लेना भैया मोला, राखी लेना, राखी लेना भैया मोला, राखी लेना। निकल जा, अउ नहीं निकल, सोच ले, काट के फेंक दूहूँ, लेकिन तोर शकल दिखा दे। चाहे मोर प्राण ले ले स्वामीनाथ, लेकिन मैं ये घर ले नहीं निकलों स्वामी। तोला का मारों औरत समझे, माछी मारे हाथ गंदा हे, तोर औरत से मार के मोला हासिल करना ठीक नहीं हे। लेकिन एक बात कान ला खोल के सुन ले राधिका, जब तक ये पूजा ला मैं अपन नजर नहीं देखूं, तब तक ये घर में पैर रखना भी मोर शायद हे। मैं कसम खा के जात माँ धरती के, जब तक ये पूजा ला मैं नजर नहीं देखूं, तब तक ये घर में आबे भी नहीं। भले आत्महत्या करके खत्म हो जाए, लेकिन तोर चेहरा नजर आना ही नहीं स्वामीनाथ, ऐसे मत बोलो मालिक। अच्छा हे, घर ला चाटत रहिबे, बहुत बड़ बंगला बना के रख दिया तोर, ठीक हे। तोर परिवार में कोई चीज कमी होइस, ले जाबे बढ़िया संपन्न। नहीं स्वामी। क्या बता दूं? मत कहो स्वामी, मोला मत छोड़ो मालिक। वाह पूजा। ए वो राधिका, ए राधिका। हाँ। अब तोला तो घर ले निकाले देथे, नीच राखो कहाथे। अउ तोर काम धाम ला सब गांव भर के मन सब देखे हे, अइसे बात नहीं हे। तो कोई सीरियल में काम करबे का हो? मैं अच्छा पैसा मिलही बता दूं। तैं जरे में नून डालथस। कहे के मतलब मोर ये हे राधिका, भाई तोर पैर दरद करत रहिस होही, कि कनिहा पिरात रहिस होही, कि मुड़ी पिरात रहिस होही, वो कोन बइगी ने तोला दवाई बताइस होही? तेला सुरता नइ कर सकस, कम से कम मोला जिंदा धर के ला। तैं सच बात करत हस भैया। कहीं नहीं मोर एक आध कन बात जाही। सुन तो स्वामीनाथ, ये घर में एक एक घर के बर्बाद करइया दूसरा ही स्वामिन। आज तुमन बच्चा बरोबर पालत हो, देवर भाई बनाए हो। आज तोर गैर हाजिरी में, मोर गैर हाजिरी में बाई लान डरे। आज ओकर बाई ला बइठे बर भेजिस मोर घर में। आके तोर भांची अइसन अइसन कहाथे, तो निकाला करइया या तो काल दे गई। आज मोला ओकरे बदला मान के बोले सरस्वती मैया की जय। बस आप मन जानत हो एकर बाद रहस्य ला कि एक बगल वाले देवर के देरानी घर में आगी लगा देथे अउ परिवार बिखर जाथे। फिर ओकर बाद में का होथे, देवर जो है देरानी पीट पाट करथे, मारपीट करथे, माफी मांगथे अउ परिवार सब एक सुखमय जीवन जीथे, है ना भाई? सूरदास के आंखी खुल गे बेचारी के माध्यम से, करम गति टारे में नहीं टरे, ये सब बातें है नहीं। लाखों करो चतुराई, करम गति टारे में नहीं टरे। बस यही भावना के साथ हम संकेत करत हैं लाल बल्ब हमला। बोले सियावर रामचंद्र की जय, सरस्वती मैया की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली आनी चाहिए आप सभी के।